कि तोहरा जे बर्थडे हमनीला त्योहार ह पार्टी होई टाइट फुल चीज के जोगार बा केहू नाही भागी जब डीजे बाजे लागी एक एक पैक लगा के सभे मस्ती में डोली आ केक कटाई हैप्पी बर्थडे बोली चली बर्थडे में यारवा के धाए धाए गोली केक कटाई हैप्पी बर्थडे बोली चली बर्थडे में भाई के धाए धाए गोली। तब बताइनी है ना कि जेलवा से काहे जेल में काहे खातिर गई रहनी। जेल के हम का बताई रहुआ के जेल में काहे गई जैसे अब केस मुकदमा आदमी पर हो जाला तो जेल चल गई। मैंने ई रउआ गीत पर देखतानी कि कितना युवा रील बना बना के पिस्टल देखा देखा के आ कितना जना जेल चल गई लोग। हाँ गई रही हम भीतर रही कुछ दिन 4-5 महीना अभी तो आवस लइका तो कह सकी देखो भैया तोहरे गाना पर स्टेटस लगैले रही अपराधी लागेला पीछ कांटा लेके तले धरा गईनी चाहे कहीं कुछ भइल तो गाना में स्टेटस लगैनी तो धरा गईनी ऐसा बहुत मामला मिलेला सुने के आ ओहू घड़ी सब आके कहतो रहन से जेलवो में भेंट होके तो। अच्छा और पहिल के गीत रहे कि हमरा नामवा के पीछे अपराधी लागेला ना हमारा नामवा के आगे अपराधी लागेला नामवा के उ गीतवा तनी गा दी। हत्या लूट रंगादारी में बनाम हो कए गो जिला में हम तो बानी बदनाम हो आ हमरा काटे में फरारी अब आजादी लागेला आ झूठो पड़ल बारू प्यार में तू हमारा ए जान हमरा नामवा के आगे अपराधी लागेला। सब कोई टैटू बनवावेला अपना माई के बाबूजी के चाहे अपना भगवान के लेकिन रउआ टैटू बनवैले बानी हथियार के AK-47 के एकर का राज बा? राज का बा हमरा बहुत पसंद है हथियार तो हमरा अब तो तो मिली ना लेके घूमे के जैसे कि अगर धरा बरामद हो गई तो 7 साल 8 साल रहे के पड़ी भीतर तो अपन शौक खातिर करवा लेनी कि चलो एगो ओरिजिनल ना मिली तो अपन टैटूए बनवा लो। ई प्यार हो केहू के प्रति प्यार जाहिर करे के दोसर का उपाय बा केहू अपना माई बाप से प्यार करेला तो टैटू बनवावेला तो हम एकरा से प्यार करेनी। अच्छा बहुत सिंगर बाड़े भोजपुरी में जौन की अश्लीलता गा के ढूंढी पर चोली पर गा के या फेमस होता रहे उस जगह पर रउआ ये अपराधी वाला कहाँ से मन में आ गई कि अपराधी एगो अलग तरह के क्रेज बना दो जनता के दिल में? जनता के दिल में क्रेज ई बन गई जैसे ई सब टाइप के गाना हमरा बहुत पसंद आवत रहे अच्छा लागत रहे हम ये सब गाना कहीं गाड़ी में जाई से सुनी सन ये सब खाली पंजाबे में चलत रहा पंजाबी हरियाणवी गाना तो वे सब सुनी सन तो हम कहनी जब पंजाब के हरियाणा के गाना यहाँ पसंद कई जा सकता तो अपना भोजपुरी अपना लैंग्वेज में गावल जाई तो जरूर लोग पसंद करी तो गाना या हमरा गावे के कोनो प्लान ना रहे ऐसे ही बैठल ई गाना लिखाइल जाके दाऊदपुर एगो स्टूडियो बा असगर बिया के में बैठ के गाना गई सन गाना हिट हो गई तो गावे लगनी गायक हो गई। अच्छा ई और गीतवा सब लिखे लगे खुद से लिखे नहीं राइटर भी खुद हैं या सिंगर भी खुद हैं? गाना हम मतलब 99% खुद लिखे नहीं अच्छा। और एगो दूगो भाई बा लोग वो लोग गाना लिख के देवेला तो पसंद पड़ेला तो गावे नहीं। अपराधी वाला टोटल गीत अपने ही लिखे? अपने लिखे नहीं या एगो भाई बा राजू बबुआन एगो भाई बा आर शायरी एगो मोनू सिंह प्रतीक राज 4-5 आदमी ऐसा बा जे भाई लेखा बा तो उ लोग गाना लिख के देवेला हमरा अच्छा लगेला तो उ लोग के लिखल गाना गावे नहीं। अच्छा राउर जितना भी अपराधी वाला गीत आवता देखल जाता कि टुनटुन यादव के तरफ से गा दिहल जाता तो ये सब का मामला बा? ये सब मामला बा ई कि देखी उ तो खुदे कहेला के माइक में इंटरव्यू में कि हम चोर ना डकैत हई हम गाना चोरी ना करेनी हम डकैती करेनी तो कहे का मतलब बा कि हमनी के अगर वीडियो भाई तक जाई तो एक बार हमार सलाह बा कि ते भाई अहिरान हटा के चोरे डकैत स्टार लिख दे अपना नाम के आगे कि चोर डकैत स्टार टुनटुन यादव जब गाना चोरिए हो के आते कहते बड़ीस भाई कि हम चोर हई डकैत हई तो ये लिख काहे ला अहिरान के यादव जी के नाम डूबैले बड़े चोर डकैत कह के। अच्छा गांव में अगर केहू पर इल्ज़ाम लागेला कि चोर ह चाहे कोई कहले चोर ह तो मार हो जाला मर्डर हो जाला एक बात कहे खातिर आए लोग सबसे खराब मानेला कि साला चोर है फलना के बेटा चोर है ओकरा से दूर रहिए सब ते अपना माइके में इंटरव्यू में आके कहते रहे हम चोर हई डकैत हई तो ते अहिरान के काहेला नाम डूबा तारे भाई अहिरान हटा दे लिख चोर स्टार डकैत स्टार। अच्छा नीतीश यादव छापरा जिला के हुआ रउआ छापरा जिला के हैं पास में के बानी लो टुनटुन यादव आरा जिला के बारे तो नीतीश यादव का भरसक सपोर्ट अपना लगे के आदमी के करे के चाहिए अपने जिला जवार के आदमी के करे के चाहिए तो वो
रउआ के छोड़ के दूसरा कोई के सपोर्ट कर दिलन, दूसरा कोई में राउर गीत कॉपी करा के गवा दिलन, ई कहाँ तक सही बा? देखी सपोर्ट करे वाला हमरा के लाखों में लोग बा, एक आदमी ना करी तो उसे कुछ फर्क नहीं के पड़े के, ठीक बा। गोजर के एगो टांग टूट जाला तो उसे फर्क ना पड़े। आ जहाँ तक ई बात बा गाना चोरा के गवावल ई सब कइल, तो ई तो फल मिलबे करी। मतलब मान ली कि अगर बुरा काम रउआ करें तो ओकर तो भोगे के पड़ी, ओकर तो फल जरूर मिली। अच्छा करें तो अच्छा के फल मिली, बुरा करें तो जे जौन हमरा संगे करी भविष्य में ओकरा उ भोगे के पड़ी। वो हमार गाना गवैलक, ओकर गाना चैनल पर से उड़ गई तो उ तो भोगते बनू। सारे गामा में चल गई उ गाना राशि में बदमाशी, तो उ तो भोगबे करी। आगे भी जौन गाना गवाई एने ओने कहीं के गाना होई वहीं ओकरा चैनल पर से उड़ जाई, डिलीट हो जाई, चल जाई। उ जहाँ से आइल बा फिर जीरो से स्टार्ट कइले रहे, जीरो पर आ जाई। अच्छा, जितने बिहार के सिंगर बाड़े उ सब लोग अपना नाम के बाद अपन जाति के नाम लगावलन, लेकिन छोटू शिकारी के नाम में कहीं जाति संबोधन नहीं के। तो आज तनी बता दी रहुआ कि छोटू शिकारी कौन जात से बनी, बता दी। देखिए हम अपन जे भी जौना जात से बा उ अपन गर्व करेला वो जात पर। हम भी अपना जात पर गर्व करनी, हम क्षत्रिय हई, बाबू साहेब हई, हमरा गर्व बा। लेकिन अब एकर मतलब ई ना भइल कि हम क्षत्रिय बाबू साहेब बबुआन हई तो अब उल्टा सीधा गाना में अपन जात के जोड़ के आ उल्टा सीधा गाना गाई, ई हमरा पसंद ना है। जे भी बबुआन, हम बाबू साहेब हई नु, राजपूत हई, क्षत्रिय हई, आ जौन भी सिंगर बाबूए साहब सिंगर होके चाहे कोई अपना जात के लगा के या गाना गावेला उल्टा सीधा नु, तो हमारा खून खौल जाला कि रे साला हमनी के इतिहास कहाँ से बा। महाराणा प्रताप, एक से एक वीर रहल बलो बाबू, वीर कुंवर सिंह, उ लोग जौन काम कर दिलक कि इतिहास में नाम दर्ज बा है। आ तोनी के हई उल्टा सीधा गाना गा के आ राजपूत के क्षत्रिय के नाम जोड़ के गावत रस, तो तोनी के नाम डुबावती नु बारस। अरे गावे के बाद तो कुछ ऐसा गावस, कुछ अलग गावस, लोग के अच्छो लगे। अब एगो जात पर गाना गावत रहे आ 10 गो जात तोरे के उल्टा सीधा बोलता, तो ते गाड़िए सुनवावे वाला काम करता रहे अपना जात के। ते 2 रुपया कमाए खातिर, तनी सा नाम कमाए खातिर, जौन भी सिंगर जौन भी जात जतियाता गाना गावे वाला बड़न सो ओकनी के कहेम कि तू लोग नाम पर गाना गा के तू लोग मान सम्मान बढ़ावता रहो। जब इतना तोनी के माने बढ़ावे के बाद नामे करे के बा अपना जात के, तो अपना बाप के नाम पर गाना गावसो कि तोनी के बाप के और नाम हुई का। लोग जानी का अरे फलनामा के बेटा हो, तो जौन जात के अहिराने के गाना गावे के बाद तो टुनटुन यादव अपना बाबूजी के नाम लिख के अहिरान गा के या गावस लहंगा चोली या जौन ढोड़ी में आ गोली मार दे मा छाती में 6 गोली अहिरान आ उल्टा सीधा गावे, तो अपना बाबूजी के नाम रख के या गावस क्या और नाम हुई। अच्छा, अभी अपने की मेला के सीजन चलत हवे, आखड़ा के मेला के सीजन चलत है। वो पता होई कि तरवारा जीबी नगर तरवारा में चमरान आ पासवान में एगो लड़का के मर्डर हो गई है जातिवादी गीत बजावला खातिर। तो इहे सब नु होता, गावे वाला के का बा, गावे वाला गा देता, नाम हो जाता, पैसा कमा लेता, लेकिन आम आदमी के या जे दर्शक बा, जे फैन बा, ओकरा नु सोचे के चाहिए। चमरान के टोला में पासवान के गीत बाज गई, ठीक बा, तो का हो गइल, बाज गइल तो मर्डर हो गई। अच्छा मान ली कि गाना के बात बा, तो तू लोग अलग अलग हो गइल, चमड़ान हो गइल, पासवान हो गइल, आ कोनो बरियार मार हो जाता दोसर गांव से चाहे दोसर जात से, तो तू लोग लागे लोग कहे कि हम बैकवर्ड हई, हम फॉरवर्ड हई। तो दिमाग में एके गो चीज़ रख, अब ई लोग आपस में कट के मरता तो ठीक है नु बा, मरो लोग, लोग के बुझाई कैसे। एकनी के तो ब्यास सन के नु धो के मारे के चाहिए कि साला ई सब जाति आता काहे फैलावत रहसन। तो जो यहाँ सब ब्यास कोनो पासवान कोनो गाना गावता जाई तो फूल माला से स्वागत करी लो, अरे हमार पासवान के स्टार आवत रहे, बबुआन के स्टार आवत रहे, ये हिरान के स्टार आवत रहे, तो बढ़ावा के देता, तो भोगी के बढ़ावा अगर हम कोनो चीज़ के देता नहीं तो भविष्य में भोगे के हमरे नु बा। अब हम केहू के गुंडा बदमाश बनाए तो काले हमरा के हमार मर्डर करी चाहे हमार छिनतई करी चाहे मारी, तो हम ही नु बढ़ावा देता नहीं, तो हम भोगेम। अच्छा, हमार का हम कोई भी गाना गावे तो बस इंटरटेनमेंट के लिए गाते हैं, इंटरटेनमेंट खातिर गावे नहीं, रुआ गाना सुनी इंजॉय करी, ओकरा के रियल लाइफ में मत ली, ओकरा के रिले लाइफ में रह दी, अपन पढ़ी लिखी। 4 दिन पहले एगो और गीत आइल बा, बड़ा ट्रेंड करत है, कौन गीत है? करे में रंगदारी तो रोक लेबे का, एहू गाना पर अभी हमरा बहुत कुछ सुने के मिलता है। यो गीत के गा देले बा, हाँ कोई गा दिल बा, गीत के कहानी बा, हम बतावत नहीं। गाना बा RR शायरी और राजू बबुआन हम नाम रखनी है राइटर, ये लिख के दिले रहे भाई हमार, तो हमरा अच्छा लगल तो गा देनी कि हई नहीं मुस्की हम घुस जाएम बिल में, करी रंगदारी रही न वही के दिल में, आ कहाँ फरियबे बोल कौना के बोलबे, बानी का तना में हमारा के जोख लेबे का,
हाँ नदी ना समुंदर हई सोख लेबे का बेटा करे में रंगादारी तते रोक लेबे का। ई गाना जब राजू आर शायरी धर्मवीर सिंह सिंगर बा एगो भाइये ह बढ़िया यूपी के हाँ। तो ओकरा के भेजले रहे तो उ ना गइलन धर्मवीर सिंह ना गइले रहन। तो उ हमरा के देलक भैया कहलक कि भैया गाना गाई है एगो लिख लेबे। तो हम गा देनी गाना। जब हम गा देनी तो हमरा पता चल धर्मवीर के पता चलल तो उहो गा देले। तो उ गा देले हम फ़ोन करके पोस्टर देखनी पूछनी कि भाई ई तो गाना हम गा देले बानी। तो उ कहले कि हम भैया हमरा के भेजले रहनु तो हम गाना गा देले रही। तो कहनी उनकरा के बता देवेला कि तू गइले बार तो हम ना गइती। तो राजू से थी रोशन से पूछनी जे राइटर बा गाना के। तो कहले कि भैया हम धर्मवीर के मना कर देले रही स्क्रीनशॉट भेजले रहन हमरा पर कि भाई तू गाना मत गइह हम शिकारी भैया के दे देले बानी। तो उ कुछ रिप्लाई ना कइलन। आ गाना हम देले रही ओकरा के 6 महीना पहले कुछ रिप्लाई ना कइलन। कहले ना कि गाएम ना गाएम जब तू गा देलह तो उ गा देलहन। और गीतवा चल गइल तो उहो गा दे ना चल ना गइल तो उ गा देले मतलब अभी गाना रिलीज ना भइल है। तो हम धर्मवीर से बात कइनी पूछनी तो कहले ना भैया कि हम पहले गा देले रही। हम कहीं ठीक बा तो हम का करी अपन गाना। तो कहले रिलीज करी रहुओ हमू करतनी। तो हम रिलीज कर देनी वो कइलन। अच्छा रउआ भोजपुरी लाइन में रउर बैक सपोर्ट कुछ ना रहला लेकिन आज रउआ बहुत बड़ा मुकाम पर पहुंच गइल बानी भोजपुरी सिंगिंग में। आ रउआ के बैक सपोर्ट के कहेला कि ना रहल बिना बैक के सपोर्ट के हमें जिले बानी उ बात ना माने घर से केहू ये लाइन में ना रहल ह। जैसे छपरा जिला से खेसारी लाल बाड़ेन तो सपोर्ट ना कइलेन ओ मुकाम से जनता के सपोर्ट से रउआ ये मुकाम पर पहुंच गइल बानी। रउआ के दबावे के भी बहुत कोशिश कइल गइल ह जे स्टार बन चुकल बा ओकरा तरफ से म्यूजिक कंपनी के तरफ से। लेकिन फिर भी रउआ जनता के दिल पर आज राज करतनी। तो रउआ अपना से जौन अभी नया नया कलाकार उठत लो ओ लोग खातिर का संदेश दे? उ तारा लोग के भाई एके गो हमार सजेशन रही कि हमरा के देख लोग ना हम गाना चोरैनी ना गाना कॉपी कइनी ना केहू के सपोर्ट लेनी। हम यहाँ तक बानी दबावल भी बहुत गइले रउआ। हम यहाँ तक बानी हमारा गाना लोग चोरा के गइलस। हम यहाँ तक आइल बानी सब लोग हमरा के चाहता। तो अगर तोहरो यहाँ तक आवे के बा एगो मुकाम हासिल करे के बाद तो जौन भी काम करो अलग ट्रेंड लियाब। कॉपी कइला से केहू के गाना चोरी कइला से केहू के पीछे पीछे घूमला से कुछ ना होई कुछ हासिल ना होई। तारा के खेसारी यहाँ कान्हा पर हाथों धो के कह दिहनु कि वाह भाई बहुत अच्छा गाते हैं तबू तू स्टार ना बनब 2 दिन बाद लोग भूला जाई। ऐसे कि खेसारी लाखों लोग के साथे घूमेलन उठेलन बैठेलन सब कोई स्टारे ना बन जाई। तारा में कुछ होई तबे पब्लिक पसंद करी का। फिल्म उलिम बनावे के आगे चांस उन्स मिलता कि ना? बनी बनी प्यार रही तो सब होई एकदम प्यार रही एकदम बनी।